सुनो ससुर जी, अब जिद छोड़ो। काबर बिठा के रखे हो मोला? काबर ला चाहिए? अउ रुक ना, पापा करा से मिलाना हे तोला। मोला ककरो से मिलना उलना नहीं है। तोर दाई के कार दिन पे। अरे वइसने मिलना नहीं कहत हूँ। मुझे नहीं पता था मैं इतना खूबसूरत लगता हूँ। मोला ककरो से मिलना उलना नहीं है, पूरा दिमाग खराब करके रख दे है। रुक ना पापा। साले भिखारी कहीं के, 2 रुपए गतर गतर पैर के नीचे गिरथत बे। 2 रुपए धर और भग। अरे पापा, ये तो तोर दमांद हरे। धर तोर पैसा ला। ये काला पसंद करे छो, पूरा नीचा चोमू असन हवय। सुन ससुर, तोर सेटिंग रमशीला अउ प्रेममती ना मोर घर तीर के पड़ोसी हे। चाहूँ ना अभी पोल खोल सकथंव। तो कइसे लगिस पापा तोर दमांद हा? एकदम जबरदस्त हे नोनी, जइसने खोजेंव तइसने पाए हंव। बड़ नेक विचार हे लइका के। त लेव ठीक हे बेटा, तुमन बात करो, मैं चलत हंव। बने संभाल के रखबे, इकलौती हे। हाँ, हाँ। डर का हे तोला जब हावस तैं मोरे पास म। तैं कहि त मैं तोर गीत बन जावंव, तैं कहि त मैं। ये दिन देखने से पहले राजू तलवार मर क्यों नहीं जाता है? चल ठीक है यार, मैं जात हूँ, मोला सरपंच पे ना साइन करवाना रहिसे आय प्रमाण पत्र में। अरे यार, तहूँ मिले माले के टाइम म ना दुनियादारी ल गोठियात रहिथस। मैं तो कहत हंव शादी के बाद ना का? साले 2-3 हजार लइका पैदा करबो, गांव के सरपंच हमी मन बनबो। तो चुप तो टूरा। यार साले ला मैं तो सीधा साधा गरवा समझ रखे रहेंव, तो ठाड़ इमरान हाशमी निकलिस। चल जात हंव। पहली फुर्सत में निकल। रुक रे साले बेटा। अरे, एती आ तो बेटा। या, बाबू तैं? कइसे ओ टूरी टारी मन करा घूमत रहे? मैं कहाँ कोई टूरी मन करा घूमे हंव गा? नहीं रहे तैं? नहीं गा। ले ठीक हे पुत्र, तैं जा। मोरे से कुछ गलती हो गिस होही साले, लेकिन आज चढ़ाया नहीं, लेकिन बिना चढ़ाए इतना नशा कइसे होवत हे यार? वो जवानी ही क्या जिसकी कोई कहानी ना हो, वो लड़की ही क्या जो तेरे भाई की दीवानी ना हो। नाम जलेबी बाई। यहाँ का भी सेम मोरे कस दिखथे बे। अबे देख क्या रहा है लुक्खे, इसे बोलते हैं जुड़वा। डिट्टो हे मोरे कस। अबे ये साले गार्डन में कोन आईना लगा के रखे हे? एती आ तो। अबे मुँह ला बंद करबे, कई मच्छर आना जाना करत हे। तोर नाम का हे बे? संत नायक। यहाँ का बे साधु संत सही नाम तोर रे? या, मोर दाई रखे त मैं का करंव भैया? वइसे मैं बड़ परेशान हंव गा मोर गर्लफ्रेंड के चलते। या, त परेशान काबर हस बे? पता नहीं का नाराज हे भारी ओहा। टेंशन मत ले, तोर ये समस्या ल हल मैं कर सकथंव। मान जाही तोर से? हव बे, मान जाही, रुक आत हंव। इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। अब पकलू भैया, मोर काम तो हो जाही ना गा? अबे हो जाही तोर काम, टेंशन मत ले। अबे तैं देखे नहीं हस अभी पकलू पचासी के टैलेंट ला। साले चोमू नहीं तो। अरे दाद रे, का बम सेटिंग करे हे साले हा। चोमू हा, अब मोला देख के एक झन फाफल धर के बइठे हंव। लेकिन कहीं नहीं, मजा त लेहे ल पड़ही अब। हाय रे करेजा चानी मोर, सुरता मा भुला गे मन तो। पंछी परवना ल जाके देख हमर प्रेम ला हमर। हट, मोला तोर से बात नहीं करना है। माफ कर देन बाबू। अच्छा सुन ना, कि तोर प्यार के प्यासा हंव मोर जान, कि तोर प्यार के प्यासा हंव मोर जान, लेकिन तोर बाप साले समझिस नहीं, पानी के पाइप ले मुंह में डाल के मोटर चालू कर दिस। मोर बाप? चुप हो जा, सातवीं फेल। या, ओती बर के डायलॉग लेती चिपका दे रहे हो का जी? अच्छा, मैं कहत रहेंव बाबू, तोर बाप नहीं का, मतलब वो मैं पता नहीं का का साले मुँह ले निकलथे। देख, मैं तोर से कितना प्यार करथंव, हीरो कस बन के आए हंव, देखत हस? टिप टॉप में। अच्छा लगत हंव ना? अच्छा सुन ना। हाँ। जो कपड़ा ऑर्डर करे रहेंव ना, वो आ गे, मोला 500 रुपया देना। तभे कहंव बेचारा चोमू कइसे तिराए बरोबर दिखथे करके, पैसा कौड़ी में पूरा लूट डारे हे बेचारी ह। का? कहीं नहीं, मैं कहत रहेंव विंजो ऐप डाउनलोड कर ना। ये का हरे? या, भुला गे तैं? ठीक है, अभी डाउनलोड करत हूँ। अरे हाँ यार, भुला गे रहेंव। हाँ, तो दिमाग रही तभे याद रही ना। अच्छा, एक काम कर, मैं आत हूँ, ठीक है? डबो डटारे। निर्मोही रे मोर चंदा रे, तोरे मया के मारे बइहा बरन हो जाथंव मैं। कइसे करथस दीदी, अबला नारी ल इसने छेड़बे ओ? एक तो पराए मर्द में। भड़वा, एक दिन मिले नहीं आया, ओकर मतलब दीदी बोलबे मोला? अभी ये कौन सी वाली गर्लफ्रेंड रहिस बे? आज तक तो मोर एक ये आदमी के छोड़े कोई रहिस भी नहीं। हो गे बे तोर काम। सही में भैया? हाँ। ले ठीक हे गा भैया, भगवान तोर चूड़ी अमर रखे गा। हाँ, एक काम कर साले, सेंदूर भर दे, पोलखा साया पहिरा दे। ले गम्मत में नचवाए लेके जाबे। चल जाबे। ले चल ठीक हे, जात हन भैया, हाँ। भारती। आगे छुछुआत कुकुर हा। मैं जानत रहेंव। मैं तोर दीदी रहेंव ना। एक दिन मिले नहीं हो, ओकर मतलब भैया बना लेबे का हो? दारू वाले इतना समझ का? चुप रह ती, मोर दिमाग खराब मत कर। दारू पी मैं हा? गांजा के बात अलग रहिस। जात हंव मैं हा। गांजा पी के दामड़ी आ गेंव नोनी तोर मया म। तभे गांजा कस भकराइन भकराइन बस्साथस। रहने दो, छोड़ो ये कहानियाँ। अउ दीदी। का बोले? मैं केहेंव होने वाली बीबी केहेंव बाबू। साले मुँह ले आने ताने निकल जाथे। हाँ, तो तोर कपड़ा नहीं लेके नहीं आए अभी तक? नहीं, चल लेके आबो। अच्छा चल। हाथ जो मांगो गोरी। ए, रुक। ए, ते कोन हस, मोर बीएफ ला काबर मारत हस? ए, तोर बीएफ ए, मोर बीएफ ए। का होगे नोनी? देख ना पापा, ये कोन लड़की ए, ला के अपन बीएफ बतात हे। नोनी बने कहाथे, टुरा ही गलत हे। वाह, मैं कब घूमे आंव गा? कइसे बात करथस? पिए खाए हस का? मारहूं साले थपड़ा में। बे ससुर। साले मर मुराई गे का। आप बतात हंव एकर बॉयफ्रेंड कोन हे तेला। ये दे रे भैया, ये हे ओकर बॉयफ्रेंड जाने। अच्छा, वो दिन ते रहे हस? हाँ, हाँ, हाँ। अच्छा, वो दिन तहीं पकड़े रहे? त चुप तो पूरा। ले जा भाई, खून खराबा हो जाही। ले मुंह ला बंद कर, कहीं मच्छर आना जाना कर डरिस। हड़बड़ा गे रहे ना। अरे मोर जुल्फी, मैं तोही ले प्यार करथंव बाबू। मोर संग तोर नाव जोड़ा गे हे।